कोई देखे ना वो फेंकू पूनम के वीडियो? हाँ, बस उहीच पूनम हे, ते देखा कैसे कूदत हे तीर तीर तीर। राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक मैं नवा वीडियो मन लेके आ गे हंव। तो संगवारी हो, आशा करत हंव कि आप सबो झन बढ़िया होहा, एकदम स्वस्थ, एकदम मस्त होहा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो डेली के जैसे मतलब शूट होत हे, मतलब डेली रूटीन के ब्लॉग बनाते रहना संगवारी हो। डेली की तरह आज भी मतलब मैं आज आप मन ला कुछ कुछ बताहां हमर घर के बारे से। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं अकेला हंव, अउ वो दे आत हे अभी संगवारी हो, आइस त हम दोनों एक संग में वीडियो बनाबो। त संगवारी हो, कल के मैं बोले रहें कि ये परिया वरिया ला बनात रहेन, गोंदली ओंदली जगाबो करके। त हमन के मतलब कल बाबूजी ह आए रहिस अउ गोंदली के थरहा लेके आए रहिस, अउ ओकर बाद हमन तहाँ शाम टाइम में गोंदली ला जगात रहेन संगवारी हो, जेकर वीडियो मैं बनाहा कहत रहें, लेकिन नहीं बना पाए कुछ कारणवश, काबर कि मैं भी काम करत रहें, पानी वानी लानत रहें संगवारी हो। त संगवारी हो, मैं एक ठो बात बोलना चाहत रहें संगवारी हो, अभी मोर यूट्यूब चैनल म ना बहुत ही कम व्यूज आत हे। आप मन के मया दुलार मतलब ओतका खास नहीं आत हे संगवारी हो। त वीडियो ला जावा, बढ़िया अच्छा से देखा, हो सके त शेयर करा, लाइक करा, हम दोनों ला सपोर्ट करा संगवारी हो। आप मन के मतलब मया दुलार के बहुत ही आवश्यकता हे हमन ला। त संगवारी हो, अभी देखा हमर घर म मतलब कल के हमन गोंदली ओंदली जगाए रहेन, तेला बतात हंव कुछ। ए दे पीछे में देखा, ए दे गोंदली ओंदली ला जगा डारे हन संगवारी हो। अउ एती मिर्चा भी हे। ए दे गोंदली ला, एला लइहारा बोए हन कथे संगवारी हो, एला इसनेच कोचक दे हे जाना। अउ वैसे अउ बताए के लायक घर म कुछ हे नहीं संगवारी हो, बाहर जाए ले शूट करे ले ना थोड़े मजा आथिस, बाहर बाहर के मतलब सीन वगैरह ल बताथेन, लेकिन अभी मतलब जात वात नहीं बनत हे, काबर कि मतलब घर म बूता हे, अभी खाना वाना बनाए लागही। मैं तो चल दिहें संगवारी हो फिलहाल, लेकिन एह नहीं जही, त अकेला जाबे त मजा भी नहीं आय। दो तीन मतलब दोनों झन रबो त मजा आथे कुछ इसने वीडियो वगैरह बनाए में या तो घूमे फिरे में, तेकर सेती अभी मतलब जात भी नहीं अन। अउ माँ भी अभी मतलब सकत नहीं है, अउ एती ओती खाना पीना इच्छा बनात हे, नहीं तो माँ सकत रथे त हम दोनों चल देथन संगवारी हो। अउ हमन के धनिया पान ह भी देखा ए दे बहुत बड़े बड़े हो गए हे। अउ एमे फूलथे तहाँ मतलब एला साग सब्जी में लगाथे काय नी। अउ ए दे एला का गोंदा कथे, मैं नहीं जानंव संगवारी हो। ए दे देह कहत हे कि चंदनी गोंदा ए कहत हे, त हो सकत हे चंदनी गोंदा, मोला तो लाल गोंदा ए कस लागथे। ए देखा संगवारी, ए ना बिहान पहाथे ना, त हमन लड़ाईच करथे, कब का में मारही, कब का में फेंक फेंक के। ठीक कर, ओ दे, ओ दे, देखा संगवारी, इसने नहीं करना चाहिए संगवारी हो। ए ह ना, ओही देखे ना, ओ फेंकू पूनम के वीडियो। हाँ, बस उहीच पूनम हे, ते देखा कैसे कूदत हे, तीर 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 कूदत जात हे। कैमरा चालू रथे ना, सीटी पीटी बंद होथे, ओकरे में कैमरा चालू करथन, त पिटान दे बांच जाथन ना संगवारी हो। त ओ फेंकू पूनम, फेंकू में, माने फेंकू, हाँ, ए पूनम में सफा देखा, देखा था। गिर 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 कूदत जात हे। पूनम, ओ दे, हमन के ना। ओकरो बती गाली देत हे एला मैं। का झूठा में, का झूठा? देख, घुमाए नहीं लेगत हे कोई। घुमाए नहीं लेगत हे कोई। कहाँ घूमे जाबे? बम्बई जाबे, बम्बई? हाँ, जाहूँ। अयोध्या जाबे, अयोध्या? हाँ, अयोध्या। संगवारी हो, मोला ना एक अजीब से मतलब ना, मतलब का कहंव आप मन ला, मोला कुछ समझ नहीं आथे संगवारी हो, काबर कि ना वीडियो वगैरह हा ओतका अच्छा व्यूज नहीं जाए, मेहनत करत रबे त अच्छा नहीं लागे संगवारी हो। अउ हो सके त मतलब वीडियो ला शेयर वगैरह करा संगवारी हो, कुछ तरीका से वायरल करे के कोशिश करा आप मन भी। अउ मैं तो मेहनत करत रहे संगवारी हो, मतलब फल देना भगवान के हाथ में, कर्म करे से मैं मतलब पीछे नहीं हटा। मैं डेली व्लॉग वीडियो बनातेच रहे संगवारी हो। अउ फिलहाल मैं मतलब ना अभी मोला ना अच्छा नहीं लागत संगवारी हो वाजिब में। अउ चला पीछे में भी आप मन ला बतात हँव मैं, ये देख सकत हा, मिर्चा वगैरह लगाए हन हमन घर में। अउ एदे पेन बनाए हे जेमा पानी पलोय के, एदे गोंदली ला तो वैसे बताई डारे हँव संगवारी हो। एदे मिर्चा वगैरह हे। अउ ए डहार हा मतलब दूसर के संगवारी हो सोलर पैनल लगे हवे। मतलब एदे पॉली हाउस रहिस पहले, ओला अभी उजारत हे मन, मतलब मोर दोस्त मन ही उजारत हे। त संगवारी हो, देखा तो डिमोटिवेट फील करे, मतलब ना बहुत ही डिमोटिवेट फील करत हँव मैं अपने आप ला। मतलब अतना मेहनत करत हँव मैं, 2018 ले शुरुआत करे रहें संगवारी हो यूट्यूब बनाए के। मैं कुछ ना कुछ वीडियो वगैरह बनातेच रहें, मतलब पहले तो गेमिंग चैनल में बनात रहें, अउ वगैरह ऐसे ऐसे करतेच रहें मैं संगवारी हो। यूट्यूब में बहुत ध्यान दें, बहुत। लास्ट बार एदे मतलब मोर चैनल ह ना मोनेटाइजेशन बर अप्लाई भी करे रहें, लेकिन कुछ कारणवश होइस नहीं, तो ओकर बाद फिर से मैं मतलब बनाए के चालू करें वीडियो वगैरह। अउ बहुत ऐसे मतलब वो हे संगवारी हो, जेला पूरा जानना है तो बहुत बड़े हो जाही वीडियो हो, मैं नहीं बतावाँ। अउ आज के वीडियो मतलब उसने कुछ होई नहीं रहिस, बस मैं अपन के स्टोरी बतात रहें। अउ अभी सब जगह में ट्रेंडिंग में चलत हे हमर अज्जू भाई टोटल गेमिंग के, जो वर्ल्ड के मतलब फेमस मतलब गेमिंग चैनल रहिस, जेकर पहला में रहिस संगवारी हो। त मैं भी खेलत रहें पहली मतलब फ्री फायर, लेकिन अभी मतलब छोड़ दें, बहुत दिन हो गए छोड़ दें फ्री फायर, काबर कि मोर आईडी बैन हो गई संगवारी हो। त वैसे अज्जू भाई भी मस्त दिखथे संगवारी हो, देखा बिना फेस दिखाए 37 मिलियन सब्सक्राइबर कर ले रहिस उसने, मतलब एक ठा समय लक रथे संगवारी हो। त चला संगवारी हो, मिलबो एको ठा नवा वीडियो में, ज़्यादा कुछ नहीं बोला, मिलबो एको ठा नवा वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया।